के छोड़ी ना जे ले ले तू कौन जिला से तू कौन जिला से म्यूजिक मैन सोनू निराज तू कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार माहिर के संत बमकदार गे छौड़ी नाचे ले ले तू कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार माहिर के संत बमकदार गे छौड़ी नाचे ले ले तू कौन जिला से कौन जिला से गे छौड़ी कौन जिला से कौन जिला से गे छौड़ी कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार के छौड़ी ना जाए तू कौन जिला से तू कौन जिला से हैप्पी रिकॉर्डिंग स्टूडियो बंदेरा कौन जिला के पहिरल छे नथिया कौन जिला के कोन बहाली गे माल बड़ी टॉप के लागै छी छोमिया कौन जिला के ओठा लहाली गे जबन तोरा बारलो बेसुमार देख के करे छै अपन में मार गे छौड़ी नाचे ले हेलो छे कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार माहिर के संत बमकदार गे छौड़ी नाचे ले ले छे कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार के छौड़ी नाचे ले ले तू कौन जिला से तू कौन जिला से हैप्पी रिकॉर्डिंग स्टूडियो बंदेरा कोई को है छौ तोरा महल वाला पतिया कोई को है छौ बंगलिया गे देखी के छुए छै मुहावा से पनिया नाम के छियो मन चलिया गे महेशबा पीटे छै का पार की बंसी पूछे बारंबार गे छौड़ी नाचे ले ले तू कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार माहिर के संत बमकदार गे छौड़ी नाचे ले ले तू कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार कौन जिला से गे छौड़ी कौन जिला से कौन जिला से गे छौड़ी कौन जिला से पहिर के कुर्ती जलीदार